इतना मार मारब ना कि मार मार के तोहर मुंह तोड़ दे। आज तोर मनमानी ना चली, अति हो गइल बा। हमसे बहुत बड़ा अपराध हो गइल बा। हम रउआ से झगड़ा करत रहनी। हाँ बाबा, माफ कर देनिया। नेह स्नेह रहे सबके मन, अब ई घर वाला गे नीमन। नेह स्नेह अरे कहाँ रह गई हो के मन, अब ई घर वाला गे नीमन। दीदी, राउर माथा ना बुखार से तप रहल बा। ऐसने कहानी भगवान सबके देश, ऐसने देवरानी भगवान सबके देश, ऐसने देवरानी भगवान। देवरानी ना कबो बहिन ना बन सकेली, ऊ खाली हिस्सा के पटीदार बन सकेली, पटीदार। तू दोनों जानी ना बहिन बहिन के नाटक खूब खेलल जा। रउआ के वजह से इनकर बिजनेस शुरू हो गइल बा। रउआ ये एहसान हम जिंदगी भर ना भुला पाए। ई जवन तू एकरा के फूल लेन प्यार कर रहल बाड़ू ना, उहे एक दिन तुम्हारी कांटा बनके पूरा सीना के चीर के रख दी। ऐसन का हो गई कि हम तरह की नजर नहीं खियावत। सबका खातिर काहे कि आज तक तू तो औलाद के माँ बन ना पैलू, काहे कि तू बाज हौ, बाज। हमारा लगा है सबके दिल से सनहिया कम हो गए। हमारा लगा है सबके दिल से सनहिया कम हो गए। जे आपन रहे उहे दुश्मन हो गए। आज अपना मर्द के कमाई पर जितना इतरात आ रही ना, वो बिजनेस में हमारा पैसा लागल बा। हमके पता रहे एक न एक दिन अपने एहसान के पिटारा तू हमरे सर पे मार देबू। कौन बियारा जे हमरा फूल ऐसन बेटी पे हाथ उठैला? तो हार तो माई बाबूजी नहीं कहन। मनहूस बाड़ू तो मनहूस। कौन हमरा भगनी के बोला से मनहूस रे? हैं? खूबे होला हंगामा, नया नया जे डरामा। इज्जत के भी तो ख्याल रखी। देखिए रउआ सभी के जवन भी बात करे के बना, अंदर चल के बात करी। लगता है मुटनुआ के फिल्म ज्यादा देखेला। वो देख ले होबे जल्लाद। जल्लाद हो या शमशान के डोब डोब। घरवा रे दादा हवानल बा देवरानी जेठानी के दंगल रे। अब ई घर के बंटवारा हुई। भैया, आज अगर माई बाबू जिंदा रहते ना तो हमने दोनों भाई कब अलग न होती। तो आज ही घर के बंटवारे के साथ साथ हमनियों के रिश्ता के बंटवारा भी हो। तलाक के पेपर।